सलाम नमस्ते। जेकॾहिं अमी सिंधी आहियो त जलालपुर केनाल ऐं वाह जे बारे में ज़रूर अव्हांखे ख़बर हूंदी, छो त उहो सिंध जे वजूद ते वार आहे, पाणीअ ते धाड़ो आहे ऐं सिंध खे सुकाइण जी साज़िश आहे, जेको पंजाब लॻभॻि हिकिड़ी सदी खां करे रहियो आहे। जेको बि थी रहियो आहे उहो ॻुझो न आहे, छो त उहो हमेशा थींदो रहियो आहे। रसूल बैराज मां कढियल जलालपुर वाह ज़रिए पंजाब जहल में खुशनाब जी लॻभॻि 1,64,000 खां 1,74,000 एकड़ जेका बंजर ज़मीन थोड़ी घणी बची आहे उनखे आबाद करे रहियो आहे, पर उन आबादगारी जी क़ीमत सिंध जी बर्बादी आहे। पंजाब खे पोइ बि 1,000 एकड़ लाइ 6.75 क्यूसिक पाणी ॾिनो वेंदो आहे। सिंध जे हज़ारनि एकड़ लाइ सिर्फ़ 2.75 क्यूसिक पाणी मुक़रर आहे ऐं उहो सिर्फ़ ऐं सिर्फ़ मुक़रर पननि ते आहे, इन खां घटि ॾिनो वेंदो आहे। छा सिंधनि जो रत पंजाब खां सस्तो आहे ऐं सिंध जे हारी जो हक़ पंजाब जी ज़मीन खां बि घटि आहे? ही रुगो अंग अखर नाहिनि, सिंध जी क़िस्मत सां खेॾण ऐं असांजे ज़ुल्म सां मज़ाक आहे। हिन मंसूबे सबबि लॻभॻि 4,90,000 सिंध जी ज़रई ज़मीन मुतासिर थींदी, जेका ज़मीन अॻु में ई मुतासिर आहे उन जे बारे में त ॻाल्हायूं नथा। सभ खां वॾो ज़ुल्म इहो आहे त इहो जेको CCI में जेको मंसूबो आहे उहो मंज़ूरी न आहे। 2022 खां उते अञा बि पेंडिंग में आहे। पोइ बि पंजाब ज़बरदस्ती टेस्टिंग जे नाले ते सिंध जो पाणी चोरी करे रहियो आहे, मोड़े न रहियो आहे। मां इहो लफ़्ज़ इस्तेमाल न कंदमि, उनखे चोर कंदमि ऐं इहो चवंदमि त हू पंहिंजे असांजे पाणी ते धाड़ो हणी रहियो आहे। जॾहिं त 1991 वाटर रिकॉर्ड जे मुताबिक़ सिंध खे 48.76 MAF पाणी जो हक़ ॾिनो वेंदो, पर हक़ीक़त छा आहे उहो असांखे ख़बर आहे। सखर बैराज ते हाणे बि 30 खां 40 सैकड़ो खोट आहे, कोटड़ी बैराज ते 50 खां वधीक सैकड़ो खोट आहे, दादू वाह में 80 खां वधीक सैकड़ो घटिताई आहे। ॿिए तरफ़ चश्मा ऐं जहलम लिंक केनाल ते पूरो जो पूरो पाणी मौजूद आहे ऐं पंजाब पंहिंजो पाणी खणी रहियो आहे ऐं उन खां वधीक सिंध जो पाणी पाण ॾांहुं मोड़े रहियो आहे। ही विर्छ न आहे, ही फुर लुट आहे, ही तरक़ी न आहे, सिंध जे ख़िलाफ़ मुआशी जंग आहे। पर जेकॾहिं असां ॻाल्हायूं था त असांजे मथां इल्ज़ाम लॻाया था वञनि, असांखे टाइटल ॾिना था वञनि, असांखे चयो आहे त ही फॉरेन साज़िश आहे ऐं तव्हां ॻाल्हायो कोन था। जेकॾहिं असां सवाल कयूं था पीपुल्स पार्टी खां, जेका पीपुल्स पार्टी हिते सिंध में हिकिड़ी ॿी स्टेट जोड़े वेठी आहे, सालनि खां नारा हणंदी आई आहे, चवंदी आहे त को बि केनाल नथो ठहे। असां ॾिठो त कीअं केनाल ठहिया, सिंध जो पाणी कंहिंखे बि न ॾींदासीं। इहे सिर्फ़ ऐं सिर्फ़ बयान हिननि जा सिंध में अची करे थियनि था, जॾहिं त वफ़ाक़ सां गॾु वेठा आहिनि ऐं पोइ बि चुप आहिनि, ख़ामोश आहिनि। छो त उन्हनि जी जागीरूं महफ़ूज़ आहिनि, उन्हनि जी ज़मीनुनि ते हाणे बि पाणी वेंदो। हाणे बि रिसेंट जेका रिपोर्ट मां दी राइज़ ऐं विंगस केटी बंदर तां रिपोर्ट कई त ॾिठो त कीअं कुझु वज़ीरनि जूं ज़मीनूं आबाद आहिनि ऐं ग़रीब हारनि जूं मज़दूरनि ऐं पोरियत जूं ज़मीनूं अञा बि बंजर आहिनि। जेकॾहिं ॻाल्हाइनि था त उन्हनि खे चुप कयो थो वञे ऐं ही जेको ज़ुल्म आहे उहो लॻभॻि सदी खां ज़ुल्म थींदो पियो अचे। सिंध जो माण्हू बेघर थींदो, कर्ज़ाई उहो थींदो, पंहिंजा ॿार बुखिया उहो कंदो ऐं बुख ते उहो सुम्हारंदो। इहा सियासत न आहे, इहा का बि मज़हमत न आहे, इहो ज़ुल्म आहे। इहो कॉलोनियल हिकिड़ो लॉ आहे जेको सिंध सां थी रहियो आहे। जॾहिं त इंटरनेशनल कानून जी ॻाल्हि कयूं, दरियाई इंसाफ़ जी ॻाल्हि कयूं, हर इख़लाक़ जी ॻाल्हि कयूं त असां लोअर रुपेरियन आहे ऐं पहिरियों हक़ सिंध जो आहे। पर हिते न कानून आहे, न ताक़त आहे, न इंसाफ़ आहे, न तव्हांजा पंहिंजा ठहियल लॉज आहिनि। पंजाब पंहिंजो हिसो बि खणे थो, सिंध जो हिसो बि खणे थो, पोइ बि ख़ामोश आहिनि। पर यादि रखो, सिंध कॾहिं बि ख़ामोश न रहंदी। सिंध मोहन जे दड़े जी वारिस आहे, शाह लतीफ़ जे फ़िक्र जी अमीन आहे। तव्हां असांजा नारा जेको होश मोहम्मद सूदी जो नारो आहे त मरसूं मरसूं, उनखे मोड़े करे सिंधू न ॾेसूं। असां हक़ सां चवंदासीं त मरसूं मरसूं, न सिंधू ॾेसूं न सिंध ॾेसूं। सिंध खे सुकाइण जा ख़्वाब तव्हां ॾिसो पिया, इहे छॾे ॾियो। सिंध हमेशा विड़ी आहे, छो त पाणी असांजो विरसो ई न आहे, असांजो हक़ ई न आहे, असांजो क़ौमी हक़ न आहे, पर ही असांजी सकाफ़त, असांजी तहज़ीब आहे ऐं असांजो वजूद आहे, जे लाइ क़ौम हमेशा बीठी ऐं विढ़ंदी। असां ऐलान था कयूं त सिंध जो पाणी सिंध जो हक़ आहे ऐं सिंध जे दरिया ते को बि धाड़ो न पहिरीं क़बूल कंदासीं, कयो न हाणे क़बूल कंदासीं। सिंध जे वजूद जो वापार तव्हां भले कयो, पर तव्हांखे क़ौम कॾहिं बि माफ़ न कंदी। ही जदोजहद कंहिं पार्टी जी न आहे, का सियासी जदोजहद न आहे, इहा बका जी जंग आहे, इहा असांजे सिंधूअ जी जंग आहे ऐं इन ते असां को बि सौदो क़बूल कोन कंदासीं। अवां सौदा कयो, असां तव्हांखे यादि ॾियारदासीं त सिंध बीठी आहे, बीहंदी ऐं पंहिंजे पाणीअ जी, पंहिंजे सकाफ़त जी, पंहिंजे क़ौमी वजूद जी जंग जीअं विढ़ंदा अचूं पिया ऐं हमेशा विढ़ंदासीं। जी एसियत।